नमो नमः एव्रीवन सुप्रभातम स्टैंडर्ड 10 संस्कृत संयुक्त पंचमः पाठः संस्कृत संपूर्ण षष्ठः पाठः युग्ममाला श्लोक क्रमांक एकम द्वे. If you want to learn Sanskrit in easy way, then subscribe and click the bell icon. Let's do this together. युग्ममाला श्लोक क्रमांक एकम द्वे. Today we are going to see युग्ममाला. एतत् युग्ममाला कंठस्थीकरणार्थमस्ति. This yugmamala we have to by heart. Now what is the meaning of yugmamala? Yugma means pair and mala means garland. So yugmamala means a garland of pairs. शब्दांच्या जोड्यांची माळा. प्रस्तावना बघूया. संस्कृत साहित्ये शब्दयुग्मानि प्रसिद्धानि यथा यदा तदा यावत् तावत् यत्र तत्र. उदाहरण यथा राजा तथा प्रजा. संस्कृत साहित्यात अनेक शब्दयुग्म शब्दांच्या जोड्या उदाहरण अर्थ यदा तदा यावत् तावत् यत्र तत्र इत्यादी आढळतात. जसे राजा तशी प्रजा. Shabdayugma pair of words are noticeable in Sanskrit literature. For example, yada tada when then, yavat tavat as long as till, yatra tatra where there. Example, yatha raja tatha praja. Just as the king is, so are the subject. शब्दयुग्मानां उपयोगेन श्लोकस्य वाक्यस्य वा सौंदर्यं वर्धते. वाक्य व श्लोकामध्ये अनेक शब्दयुग्म उपयोगात आणले असता वाक्यांचे व श्लोकांचे सौंदर्य वाढते. जसे यथा राजा तथा प्रजा. Yugmamala is a collection of these verses wherein Shabda Yugma is used to complete the meaning of the verse as well as to enhance its linguistic beauty. So let us see the first shlok. यथा चतुर्भिः कनकं परीक्षते निघर्षणच्छेदनतापताडनैः तथा चतुर्भिः पुरुषः परीक्षते श्रुतेन शीलेन गुणेन कर्मणा वृत्तं वंशस्थम्. And this shlok is taken from Vruddha Chanakya Shatakat. Now in this shlok there is no sandhi. So let us see the anvay. यथा कनकं निघर्षण छेदन तापताडनैः इति चतुर्भिः परीक्षते तथा पुरुषः श्रुतेन शीलेन गुणेन कर्मणा इति चतुर्भिः परीक्षते. Now let us see the meaning. यथा. यथा means just as. ज्याप्रमाणे. चतुर्भिः by 4 ways. 4 प्रकारे. कनकम गोल्ड सोने. परीक्षते is examined तपासले जाते. निघर्षण by rubbing. घर्षणाने. छेदन by cutting. तोडण्याने. ताप by hitting. तापविणे. ताडणेहि by pounding. ठोकून. तथा just as or similarly त्याचप्रमाणे चतुर्भिः by 4 ways 4 प्रकारे पुरुषः परीक्षते. पुरुष man is examined पुरुषाची परीक्षा घेतली जाते. श्रुतेन by knowledge ज्ञानाने. शीलेन by character चारित्र्याने. गुणेन by virtues गुणाने. कर्मणा by deeds त्याच्या कर्माने. So the translation is ज्याप्रमाणे सोन्याची परीक्षा पारख घासणे छेदन करणे तोडणे तापविणे व हतोडीने ठोकणे या 4 प्रकारांनी होते त्याप्रमाणे ज्ञान चारित्र्य सद्गुण व कर्म या 4 प्रकारांनी मनुष्याची परीक्षा होते.
See the translation. Just as gold is examined by 4 ways, by rubbing, cutting, hitting, and pounding, so also man is examined by 4 ways, by knowledge, by character, by virtues, and by deeds. See the explanation. The gold is scratched to check its shine. It is cut to see elasticity. It is heated to check whether it turns black, and its softness can be examined by sprinkling with the hammer. In brief, the gold has to undergo 4 tests to prove its purity. Likewise, a man proves his goodness by being knowledgeable, righteousness, and virtuous. Now, see the भाषाभ्यास. श्लोकः 1. पूर्णवाक्येन उत्तरत. कनकपरीक्षा कथं भवति? कनकपरीक्षा निघर्षण छेदन तापताडनैः भवति. आ. पुरुषपरीक्षा कथं भवति? पुरुषपरीक्षा श्रुतेन, शीलेन, गुणेन, कर्मणा च भवति. जालरेखाचित्रं पूरयत. कनकपरीक्षा छेदनेन, निघर्षणेन, तापेन, ताडनेन. पुरुषपरीक्षा श्रुतेन, शीलेन, गुणेन, कर्मणा. माध्यम भाषया उत्तरत. This is personal response question. You have to write in your medium language. यथा चतुर्भिः इति श्लोकस्य स्पष्टीकरणं लिखत. You have to give explanation of this यथा चतुर्भिः कनकं परीक्षते by this श्लोक. अमरकोशात् शब्दं प्रयुज्य वाक्यं पुनर्लिखत. जनैः कनकं परीक्षते. उत्तरं जनैः सुवर्णं स्वर्णं सुवर्णं हिरण्यं हेमं हाटकं परीक्षते. Now let us see the next श्लोक. यत्र विद्वज्जनो नास्ति श्लाघ्यस्तत्राल्पधीरपि निरस्तपादपे देशे एरण्डोऽपि द्रुमायते. Now Ruttam asti Anushtu, and this श्लोक is taken from Sangrahat. Sandhi Vigraha Vidvat Jano Nasti. Vidvat plus Janaha plus Na plus Asti. Shlaghyastatralpadhirapi. Shlaghyaha plus Tatra plus Alpadihi plus Api. Erandopi. Erandaha plus Api. Now let us see the Anvayah. Yatra vidvajjanah na asti tatra alpadihi api shlakyah bhavati. Yatha nirastapadape deshe erandah api drumayate. Now let us see the meaning. Yatra, where, म्हणजेच जेथे, विद्वज्जनो scholar, विद्वान, न अस्ति there is no, म्हणजे जेथे विद्वान लोक नाही आहेत. श्लाघ्यः, श्लाघ्यः means worthy of praise. स्तुतीस पात्र, प्रशंसनीय. तत्र, तेथे. अल्पदिहि अपि, there, even the one with a low intellect. अल्पदिहि, low intellect. अल्पबुद्धी असलेले. निरस्त पादपे देशे, देशे म्हणजे country or region. निरस्त पादपे means no tree. वृक्षहीन म्हणजे ज्या देशामध्ये वृक्ष नाही आहेत. Just as in a region with no tree. एरंडह, एरंडह means a castrol plant. एरंडाचे झाड. द्रुमायते, द्रुमायते means is considered to be a tree. वृक्ष मानला जातो. ट्रान्सलेशन, मराठीमध्ये ट्रान्सलेशन त्याचे असे येईल. जेथे विद्वान नसतो तेथे अल्पबुद्धीचा माणूसही प्रशंसनीय ठरतो.
स्तुतीस पात्र ठरतो. वृक्षहीन वैरान प्रदेशात एरंडही वृक्ष होतो. स्पष्टीकरण: दुबळ्या समूहावर अंकुश ठेवणाऱ्या लोकांना उद्देशून वरील श्लोकाची रचना केली आहे. अल्प क्षमता असलेल्या लोकांच्या समूहांमध्ये किंचित अधिक तर क्षमता असलेलाही स्तुतीस पात्र ठरतो. See the translation. Where there is no scholar, there even the one with a low intellect is worthy of praise. Just as in a region with no trees, even a castrol plant is considered to be a tree. Explanation: this verse is a dig at people that are in power in a weak setup. When everyone around is a mediocre capacity, one with ever few exalted becomes the hero. सीधा भाषाभ्यास. पूर्णवाक्येन उत्तरत. अल्पदिः कुत्र श्लाघ्यः भवति? यत्र विद्वज्जनः न अस्ति तत्र अल्पदिः अपि श्लाघ्यः भवति. एरण्डः कुत्र द्रुमायते? निरस्तपादपे देशे एरण्डः द्रुमायते. सन्धिविग्रहं कुरुत. श्लाघ्यस्तत्र श्लाघ्यः प्लस तत्र. अल्पधीरपि अल्पदिः प्लस अपि. अमरकोशात् शब्दं प्रयुज्य वाक्यं पुनर्लिखत. यत्र एकः अपि पादपः नास्ति तत्र एरण्डः द्रुमायते. उत्तरं: यत्र एकः अपि वृक्षः महीरुहः शाखी विटपी पादपः तरुः नास्ति तत्र एरण्डः द्रुमायते. धन्यवादः. Thanks for watching.